अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, अज असां वरी एक नई इन्फॉर्मेटिव वीडियो से गॾु हाज़िर थिया आहियूं। ये वीडियो तव्हां सभिनी लाइ ॾिसणु तमामु ज़रूरी आहे। हिन वीडियो में मां तव्हांखे हिकु ट्रिक ॿुधाइण वारो आहियां। तव्हां जॾहिं बि कंहिं शइ जे लाइ अप्लाई कंदा आहियो त उन में तव्हां खां डॉक्यूमेंट्स अपलोडिंग जे लाइ घुरंदा आहिनि। उनखे अपलोड करण जे लाइ उन जे लाइ हिकु मख़सूस साइज़ रखी वेंदी आहे त हिन जी साइज़ जेका हुजे मिनिमम मैक्सिमम 200 KB हुजे। मैक्सिमम 200 KB खां अगरि जेकर फाइल वॾी हूंदी त उहा एक्सेप्ट न थींदी। त हाणे असां वटि जेकर पंहिंजे मोबाइल में का एप्लीकेशन डाउनलोड न थियल आहे त असां कीअं उन्हनि खे रिसाइज़ करे सघूं था, उहो मां हिन वीडियो जे ज़रिए तव्हांखे सेखारींदुमि। सब खां पहिरियों सिंपली तव्हां छा कंदव, पिक कढंदव। जीअं मोबाइल में आम कैमरा मां पिक निकिरंदी आहे कंहिं बि डॉक्यूमेंट जी, ईअं पिक कढंदव। पिक तव्हांजे हथ में हथ केतिरी क्लियर था कढो, बाक़ी तव्हां उनजी जीअं ई पिक कढंदव, ॾिसो मां हीअ पिक कढी छॾी। ॾिसो ही उहा पिक आहे जेका मां हींअर तव्हांजे साम्हूं कढी आहे। हाणे उनजी ॾिसूं था त पहिरियां इंफॉर्मेशन में तू केतिरी MB जी आहे। ही ॾिसो, ही जिथे लिखियल आहे फाइल साइज 3rd नंबर ते मोर डिटेल्स में 3.57 MB, इहा घणे जी आहे, 3.57 MB जी आहे। हाणे सिंपली तव्हां छा कंदव, हिनखे रिसाइज करण जे लाइ हिते तव्हां इन जो स्क्रीनशॉट कढंदव। जीअं हर मोबाइल में स्क्रीनशॉट निकिरंदो आहे, उन जो स्क्रीनशॉट कढंदव, छा थींदो उनजी साइज नंढी थी वेंदी ऐं तव्हां उनखे क्रॉप कंदव, साइज अञा नंढी थी वेंदी। मां तव्हांखे सॼो इहो प्रोसेस करे थो ॾेखारियां। ही ॾिसो स्क्रीनशॉट कढियोसीं हिन जो। हाणे ये असां हिनखे क्रॉप करे छॾियोसीं। हाणे ॾिसूं था त हिनजी फाइल साइज़ केतिरी थी वई। हीअ ॾिसो 173 KB, माना हीअ हाणे 200 MB जेको हिते मोर डिटेल्स में फाइल साइज़ लिखियल आहे 173 KB। त इट मीन्स हाणे असांजी इहा जेका पिक्चर आहे इहा अपलोडेबल आहे ऐं असां इहा पिक्चर अपलोड करे था सघूं। ईअं तव्हां हर काई तस्वीर पंहिंजे मोबाइल में विदाउट एनी एप्लीकेशन, विदाउट एनी ॿिए कंहिं सॉफ्टवेयर जे तव्हां पंहिंजे मोबाइल में पंहिंजे डॉक्यूमेंट्स खे रिसाइज करे ऐं अपलोड करे सघो था ऐं तव्हां पंहिंजो फॉर्म पंहिंजो पाण भरे सघो था। उम्मीद आहे त हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। वधीक इंफॉर्मेटिव वीडियोस जे लाइ ऐं अहिड़ियुनि इंफॉर्मेटिव ट्रिक्स जे लाइ असांजे चैनल खे लाइक कयो ऐं सब्सक्राइब कयो।